माँ जी, कैसी बात कर रही हो आप? हाँ, दिमाग खराब हो गया है क्या आपका? रहण दो माँ जी आप भी। देख बेटा, मन्नै तेरे तै कोई गलत बात तो नहीं कही। मेरा टॉवल देना। आ रही हूँ। अपणी इस बुड्ढी माँ ने समझा ल्यो। इब के हो गया? नहीं तो तुम मुझे जानते ही हो ना। माँ, माँ। के दिक्कत है माँ? कोई दिक्कत है के? बता मन्ने। रोज रोज के झगड़े अच्छे लगे घर में, हैं? ए बेटा, मेरा के है, मेरी तो कटगी, कुछ और कट जावेगी। मैं तो थारे भले की कहूँ। लो, चाय ले लो। माफ करो मन्ने दोनों तम, रोज रोज के थारे इस झगड़े ते बहुत तंग हो लिया मैं। या चाय बना रखी? के मोल रह गया मेरे इस घर में? या बहू भी सारा दिन लड़ै। यू बेटा, यू भी मेरी ओड़ ना लेता। हे प्रभु, हे राम, तेरा ही आसरा। पानी लाना। बेटा। हाँ माँ। एक साची साची बात बता। पूछ माँ। तेरी नजरों में मेरा अर बहू का के मोल सै? माँ, तू तो मन्ने लाग्गै सब्जी रोटी बरगी, अर तेरी बहू मन्ने लाग्गै हलवा पूरी बरगी। ये लो। माँ कित है? मन्ने के बेरा, अपने रूम में होगी। भरपाई, भरपाई। हाँ। के बात होगी? कुछ ना। ना, कुछ बात तो है। कुछ बात छुपाण लग रही है। संजय के बापू, तन का रोग तो कट जावेगा, पर मन का रोग नहीं कटता। अच्छा, या बात है। छोरे की बात का बुरा मानगी। मैं करूँगा संजय ते बात। जी माड़ा ना करे। संजय, ओ संजय। हाँ जी पिताजी। बेटा, तेरी माँ की हालत ना मेरे तै देखी नहीं जाती। क्यों, क्या हुआ पिताजी? मन्नै न्यू लागै है, वा तेरी बात का गलत मतलब काढ़गी। कौन सी बात का पिताजी? माँ, तू तो मन्नै लागै सब्जी रोटी बरगी, अर तेरी बहू मन्नै लागै हलवा पूरी बरगी। ओ, ठीक है पिताजी, अभी आया मैं। आजा, जल्दी आजा। माँ, री माँ, सोगी के माँ? माँ, मन्नै लगा तू मेरी उस दिन वाली बात का बुरा मान गई। मेरी उस बात का बहुत गहरा मतलब था। बेटा, अब कुछ नहीं रह गया। माँ, इंसान हलवे पूरी तै ना एक ही बार में कंता जा, और सब्जी रोटी उम्र भर खावै, कदी नहीं कंताता। और तू माँ मेरी सब्जी रोटी है, सब्जी रोटी माँ, समझी? मन्नै माफ कर द्यो माँ जी।